जय श्री कृष्ण गीता अध्याय एक श्लोक एक बैश क्षमा माफ कर प्रभु अर्जुन उपाच से भयोर मध्य रथम स्थापय मेच्युत जबदे तानी रिखे हम जोधु कामान तान कैर माया स जोधव्यमस्मि रण समुद्रमे अर्जुन कहिले हे अच्युत दया करी मो रथ को दुई सेनांग के मध्य रे रखंतु मु देखि केउ माने एठारे अछंदी केउ माने युद्ध करबा को इच्छुक हे बम ए विराट युद्धर उद्योग केउ मानक सहमत युद्ध करबा को थ जो श्रीकृष्ण हेर्नु परमपुष भगवान् तथापि तर हेतुकी कृपा हेतुस बन्धुको सेवार नियुक्त हुन्छ से भक्त मनको स्नेह प्रदर्शन गरच्युत बोली सम्बोधन गराइ सारथी हिसाबले त अर्जुनको आदेश पा जेनु से ता पान दा बोध कले नै तेणु अच्युत बोली सम्बोधन गराइछ जर भक्तैँ सारथी पद ग्रहण गरिन्छ तथापि यद्वारा परमस्थिति हास पाँ प्रत्येक अवस्थ्य से परम पुरुष भगवान् सेषिकेश इन्द्रिय माभु भगवान् एवक मध्ये सम्बन्ध अत्यन्त मधुर दिव्य अटे सेवक सर्वदा भगवानको सेवा गरेको निमित्त प्रस्तुत एवं ठिक सहीपरि भगवान् सुझो हुन्छपरि भक्तर सेवा गरे के शुद्ध भक्त जति त आदेश दिए कम्बा आदेश देव अवस्था रहेठ बड खुसी हुन्छ निजको आदेश देवा अवस्था नरखिता एक शुद्ध भक्तको से अवस्थित रखिवारे अधिक खुसी पाम प्रभु हिसाबले प्रत्येक तर अधीन तांकर आदेश अधीन केही तांकर ऊपर तांको आदेश देवा को नहाती जदि से प्रत्येक परिस्थित अच्युत अटंती परम प्रभु अटंती तथापि तो जेते बेले से देखन तांकर जने शुद्ध भक्त तांको आदेश देउ अछि सेते बेले से, से दिव्य आनंद लाभ करंदी भगवान करे शुद्ध भक्त हिसाब रे अर्जुनंकर भाई मानंक सह करिवार अभिलाषा नथिला किंतु दुर्योधनंकर अवार्ध्यता जो आप से युद्ध क्षेत्र को आसीबा को बाध्य करले हेले कारण दुर्योधन कोनो सी प्रकार शांतिपूर्ण प्रस्ताव रे राजी हेले नाही तेनो अर्जुन देखिबा को खूब आग्रही होइ उठिले के माने अपर पार्श्वरे युद्ध रे निवृत्त हे नेउचंती जद्यो से युद्ध क्षेत्र रे कनौसि प्रकार शान्तिपूर्ण प्रचेष्टा कु तथापिसँग आउने देखाको इच्छा कले विशेषक देखेको इच्छा कले दर समा एकित जुद्ध आगभ रहेछ